पूजन विधि केर बरस बी सामान्य काल केर 21वां एतवार, अगस्त महीना केर 25 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 6 वचन संख्या 60 से 69। एखन सुसमाचार पाठ के सुना। यीशु के ढेर से चेलामन सुनलै और कहलाई, ये तो मुश्किल के शिक्षा है के इके के हर मानिक पारेल। यीशु ये जान के कि अपन चेला मन ये बात ऊपरे कुड़कुड़ा थाई, उमन के कहलाई, का इकरे से तोहरे डगमगाई जाता? जे खान तोहरे मनुआ बेटा के वहां चढ़े देखबा जहां वो आगे रहे तो का कहबा? आत्मा है जीवन देवेल, मांस से कोनो फायदा नहीं होवेल। मैं तोहरे मन के जे शिक्षा दे हो से आत्मा और जीवन है के, त्योले तोहरे मन में से ढेर मन विश्वास नहीं करें। यीशु तो शुरुए से जानत रहा कि के मन विश्वास नहीं करें और के ओकर संगे दगाबाज करी। वो कहलाई, सेले मैं तोहरे मन के ई कहलो कि क्यों मोर पास से तब तक आवेक नहीं पारेल जब तक आपा से उके ये बरकत नहीं मिल है। इकर पाछे ढेर से चेला मन यीशु से अलगे हुई गिलाइन और वो मन उकर संग छोड़ दिलाइन। से लगेन यीशु 12 जन के कहलाइन, का तोहरे मन हो चल जाए खोजा था? सिमोन पतरस के जवाब दिला, हे प्रभु, हमरे केकर टिन जाब? रौरे हैं केर बचन में अनंत जीवन के संदेश आए। हमरे विश्वास करिल और जानिल की रौरे ईश्वर के भेजाल महापवित्र आदमी है कि। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश। संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि हमार ख्रिस्तीय विश्वास रोज दिन कार्य के गोटे फैसला है के गोटे निर्णय है के यीशु के मानेक चाहे नहीं मानेक, वोकर सिखाल और देखाल डहर में चालेक चाहे नहीं चालेक, वोकर पखिया होवे चाहे वोकर विरुद्ध में जाए। छोटका रूप में कहबो हले सुसमाचार पाठ के मुख्य संदेश है कि हमर ख्रिस्तीय विश्वास अनुसार चालेक लगिन रोज दिन निर्णय करेक, रोज दिन फैसला करेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार ख्रिस्तीय विश्वास कहले खाली क्रूस चिन्ह बनाए, मोमबत्ती अगरबत्ती जलाएक, जय येसु कहेक और आयो मरिया के आदर भक्ति लगिन 3 टू प्रणाम मरिया कहेक एकला ना लगे। असल में हमार ख्रिस्तीय विश्वास रोज दिन करे के गोटेक फैसला है के गोटेक निर्णय है के। विश्वास के माने है के रोज रोज दुनिया के धारा के छोड़ के यीशु के सिखाल धारा में चले के निर्णय करे। हमरे के रोज दिन यीशु पर विश्वास करे चाहे नहीं करे, वो के माने चाहे नहीं माने, वो कर सिखाल और देखाल डहर में चले चाहे नहीं चले के फैसला करे पाड़ेल। माने हमार जीवन के हरेक परिस्थिति में अपन धर्म विश्वास के अनुसार चले चाहे ओकर विरुद्ध जाए, विरुद्ध चले, दुनिया के धारा में चले चाहे सुसमाचार के धारा में चले, यीशु बटे हुए चाहे दुनिया बटे हुए, यीशु संगे रहे और उके गुड़िया चाहे यीशु से अलग होई के दुनिया के चाल के गुड़िया के परीक्षा होवे। कारण कि यीशु के कईनोटू शिक्षा दुनिया के विचारधारा और मनोभाव के बिल्कुल उल्टा है। से बेरा हमरे कौन डहर के चुनिल। गेलक एतवार के सुसमाचार पाठ में यीशु मानवा बेटा के मांस खाए और लहू पिए के बारे शिक्षा दिलाई। यीशु के परिया केर यहूदी मन के ईसन शिक्षा के ग्रहण करे लगिन, ईसन शिक्षा ग्रहण करे महा मुश्किल लगलक। वो मन सोचलाई होई आदमी के मांस खाए और लहू पिए आहे होले का हमरे रखस भूत है की चाहे उलट बगिया है की। आज के सुसमाचार पाठ बतायल की यीशु के ये गोइठ सुन के ढेर से चेला मन कहलाई ये तो मुश्किल के शिक्षा है के इके के हर माने पारेल। अध्याय 4 वचन संख्या 60 के अनुसार सेकर से कईनो जन यीशु से कईनो जन चेला यीशु से अलग हो गलाइन और ओकर संग छोड़लाइन। वचन संख्या 66 के अनुसार खाली 12 जन ओकर संगे राहे के फैसला करलाइन, मगर ओहो मन भीतरे एक जन यानी जुदास रहे जे ओकर संगे दगाबाज करे के विचार के मन में रख रहे। वो बाहरे बाहरे अच्छा चेला लेके दिखाई होत रहे, मगर भीतरे भीतरे धोखाबाज और विश्वासघाती रहे। जेनियर यीशु के परिया में ओकर कठिन कठिन शिक्षा सुन के बहुत मन अपन विश्वास में डगमगाई जाए रहा है। वचन संख्या 61 के अनुसार वो है नियर आज के विश्वासी मान के हो यीशु के कौन कौन शिक्षा माने महा मुश्किल लगे, ओ मन के विश्वास डगमगाए। नमूना लगिन कट्टर से कट्टर दुश्मन के हो इसने हैं माने फ्री में क्षमा देवे, और अगर वो मारे कावेल होले दूसरा गाल के उकर बटे कर देवे। रोज रोज क्रूस उठाई के कलवरी पहाड़ तक हिठेक, सामने एकदम चौड़ा रास्ता है होले हो उकर में जाए के मजा के छोड़ के सकुर रास्ता में जाए। भटकिया हाथ अगर पाप के कारण बनेल होले उके काट के फेंके। एक बदमाश बेटा खाली हाथ घुई रावेल घर घुई रावेल सेखान उकर नाम से भोजी देवे इत्यादि इत्यादि। दुनिया के पागलपन सोचल सेखरे लगे यीशु के बगरा चेला मन ओके छोड़ दिलाइन और खाली 12 जन रह गलाइन। तब वो 12 जन के कहलाइन का थोड़े मन हो चल जाए खोजा था। वचन संख्या 67 के अनुसार 67 के अनुसार तब वो मन के गोटेक निर्णय करे पड़ला, फैसला करे पड़ला। एक तो यीशु संगे रहे नहीं तो उके छोड़ देवे। हमरे के हो जब उकर कड़ा कड़ी मांग मन के मानेक महा मुश्किल लगेल तब उकर संग छोड़े मान करेल। हमरे के लागेल कि यीशु अपन काईठू कड़ा कड़ा बच्चन मन के तनिक बदली करता है, यानी दुश्मन मन के रूप रे बदला लेके दुश्मन के रूप रे बदला लेजे छुट्टी देता है। वो मन के माफ देले हो शर्त ऊपरे माफ देवे कहता है। जे मन हमार भलाई करें वो मन के एकला भलाई करे सलाह देता है और बाकी मन के भलाई नी कर ले हो चाली कहता है। होले ओके कितना सुंदर और सहज से मानती। हमरे असल में अपन माने मन गुरुआ गुरुआ गोइट बोलेक वाला एक ऐसा यीशु के खोजील जे चुनु मुनु दिसेला और बड़ा मजा लगेला जे लेखे जन्म परब बेरा गीत में गावेल। मगर ऐसा यीशु के नी खोजिल जे कहेल अगर तोर भटकिया हाथ तोर लगिन पाप के कारण बनेल होले के काट के फेंक, माने एक बड़का पाप करे लगिन कारण बनाइया आदमी वो कितना प्यारा रहले हो, चाहे वो काम जकर में लाख लाख पैसा भेटा ले हो, वो आदमी के और वो काम के छोड़ वो के त्याग कर, माने वो कर से पूरा पूरी अलग हो जा। बाप रे कितना कठिन। सेकर से साधारणता हमरे मन वो कर हल्का हल्का और मीठा मीठा बचन मन के खुशी से मानिल, मगर जे जे बचन तीता तीता यानी कठिन लगेल से मन के छोड़ देवे। एकर माने यीशु के अपन मन पसंद केर भगवान बनाए। अगर वो कहता है कि मोर सुसमाचार में जे बात सहज सहज लगेल वो के एकला पालन करबा, होले कितना सुंदर से चुन चुन के बीच बीच के ओकर सुसमाचार के मानती। ओकर परिया में जे मन के गुड़ियात रहाएं वो मन में से बग्र मन रोटी कपड़ा मकान पावे चाहे दूसरा कोनो चीज पावे का और शारीरिक चंगाई पावे के मतलब से वो के गुड़ियात रहाएं। सेकर से जब वो मन जान लाएं कि ओकर पीछे पीछे जाए से ई रकम के शारीरिक फायदा कोनो नहीं भेटाई, उल्टा क्रूस बोई के कलवारी पहाड़ तक जाए पड़ी, तब वो के छोड़ दिलाएं। 2000 बरस के पाछे हों ईसन मनोभाव नी बदल है, ईसन मनोभाव नी बदल है। असल में क्रिस्तिया विश्वास रोज रोज करे के गोटे चुनौती है के हमरे के रोज दिन ख्रीस्त उपरे अपन विश्वास के ढील देवे के परीक्षा होए। एखन के जुग के परिस्थिति रोज रोज हमरे के ख्रीस्त के माने चाहे नहीं माने, ओकर शिक्षा अनुसार चले चाहे नहीं चले के चुनौती देवे। हमार व्यवहार चाल चलन गोइठ बात और काम बतायल कि हमरे ख्रीस्त के पकिया ही कि ओकर विरुद्ध में सबसे बड़का परीक्षा होयल जेकन हमार ऊपरे अचानक दुख विपाइत आवेल। हमरे बेर बेर सोचिल कि मोर बीमार का लगे नहीं छूटेल, मोर परिवार में का लगे नहीं इतना इतना अशांति, का लगिन मोर प्यारा आदमी अचानक नुकसान होला, का लगिन मोके नौकरी नहीं भेटाला, का लगिन का लगिन। फिर और गोटेक परीक्षा होवेल दुनिया के खराब दस्तूर खराब चाल और खराब काम धंधा में भाग लीजिए के परीक्षा, जे कि यीशु ख्रीस्त के सुसमाचार के बिल्कुल उल्टा है, जैसन कि अन्याय अत्याचार घुसखोरी दुर्नीति और अनैतिक धंधा के स्वीकार करे और ख्रीस्त के सुसमाचार के भुलाई जाए। जब जब हमरे के दुनिया के खराब चाल के जाए के परीक्षा होल तब फैसला करे पड़ेल, एक तो ओकर में भागी नहीं होई के यीशु संगे रहे, नहीं तो ओकरे में डूबल रहे और यीशु के छोड़ के अंते भागे। आज के सुसमाचार आज के दुनिया में जे मन नौकरी चाकरी करें, जे मन बिजनेस यानी व्यवसाय करें और जे मन पॉलिटिक्स यानी राजनीति में आए और जे मन सामाजिक न्याय लगिन लड़े, से मन में से कईनो जन प्राइवेट में काहेन की एखन के युग में यीशु के शिक्षा अनुसार पूरा पूरी चले सकत से चले हमार काम के करके नहीं पड़ा, माने कामे नहीं हुई। एक वर्गी आधुनिक युग में यीशु के शिक्षा काम है नहीं करी, कहा बोले हमरे का लगिन ख्रिस्तान है की हमरे आदमी होए के चलते और दुनिया में जिए खाए के मजबूरी के चलते यीशु के कठिन कठिन शिक्षा सब जगह में सबे हालत में लागू करे तो नहीं पारी। होले हो कौन कौन जगह में कौन कौन आदमी मान और कौन कौन परिस्थिति में लागू करे पारती मगर नहीं कारिल। नामुना लगिन अगर कोई दुश्मन हथियार धैर के मारे कावेल उके धर्म के मार काहेक नहीं पारी और नहीं ना काहेक नहीं चाहिए। चाहे अगर शक्तिशाली आदमी मान हमार जमीन के लूटे खोजेन सेकन उके क्षमा करे नहीं पारा। होले हो यीशु के शिक्षा बेकार ना लगे, उसन मन के माफ करे नहीं पारा। बोले हो अपन घर चाहे अड़ोस पड़ोस में जे मन हमरे के झगड़ा कई रहा, जे मन हमरे के कोनो खराब शब्द से गिरिया हैं, से मन के छोट छोट गलती मन के और दोष मन के कम से कम माफ करे परब, माफ करब माने हमार क्रिस्तीय विश्वास के नाम निशानी रखे चाहिए। नी होले हमरे खाली आसमान रजिस्टर केर क्रिस्तान बन जाइल, जे कन हमरे विश्वास केर धारा में चले के लगिन फैसला करिल, से कन हमरे ख्रीस्त के चुनिल, और जे कन दुनिया केर चाल के अपनाइल तब ख्रीस्त के छोड़ के भागे केर विचार के चुनिल। सोच ले और विचार करो राव रे कौन बटिया ही और कौन विचार के चुनिल। आज के सुसमाचार पाठ हमरे के ये बात के रूप रे सोच विचार करे के न्योता देवेल। हमरे अपन राजी खुशी यानी स्वाधीन इच्छा से ख्रीस्त के गुड़ियाइल की केकरो जबरदस्ती चाहे डर से यीशु हमरे के उकर संगे रहे चाहे उके छोड़े के स्वाधीनता देवेन। वो पूछेन का तोहरे मान हो चल जाए खोजा था, जे लेके वचन संख्या 67 में लिखा है। पहला सवाल ये है कि का हमरे ख्रीस्त के मानिक और उकर शिक्षा मुताबिक चालिक लगिन अपने के समर्पित करी की। दूसरा सवाल ये है कि का हमरे दूसरा मन के गैर से बचे लगिन, समाज में इज्जत के रखे लगिन, गिरजा जाई के संग साथी और जान चिन्हार आदमी मन के भेंटघाट करे लगिन, समाज और कलीसिया पर से कोनो रोक टोक चिट्ठी पत्तर नहीं दे पाए कही के वो डर से, विशेष करके छुआ मन के स्नान और शादी ब्याह बेरा ये डर से गिरजा जाइल कि यीशु के सचमुच में गुड़िया एक लगिन और उकर प्यार से बगरामान यीशु के छोड़लाएं खान वो चेला मन के पूछलाएं, बगरामान यीशु के छोड़लाएं खान यीशु चेला मन के पूछलाएं तोरे हों छोड़ देवे खोजाल की, मौके छोड़ देवे खोजाल की। यीशु आइज तोके और मौके पूछेन। दूसरा मन यतवार यतवार गिरजा नहीं जाए बोले तोहो नहीं जाबे की, वो मन एको दिन घराना बिनती नहीं करें बोले तोहो घराना बिनती करे छोड़बे की, वो मन समाज और कलीसिया के नियम तोड़ के शादी बिहाव होवेन बोले तोहो होबे की, वो मन घूस लेगिन होले तोहो लेगबे की, वो मन परीक्षा में नकल करके पास होवेन बोले तोहो कर नकल करबे की, वो मन शादी के बंधन तो तोड़ के छुटा छुटी होवेन होले तोहो होबे की, वो मन दुख भी पाइत और बीमार सेमार बेरा मती गुनिया करेन होले तोहो मती गुनिया करबे की। फैसला तोड़े के ये परीक्षा में पास चाहे फेल होए के देख के जानबे कि तो ख्रीस्त के पखी आई कि ख्रीस्त के विरुद्ध। आज के पाठ काहिल की यीशु तो शुरुए से जनात रहे कि के मन विश्वास नहीं करें और के उकर संगे दगाबाज करी। वचन संख्या 64 के अनुसार जरूर जुदास हैं दगाबाज करी वो जैन रहा है। जुदास लेके हमरे हो कभी कभी बाहरिया तौर से यीशु के चेला लेके कोई चली, मगर हमार दिल उकर से कितना कोस दूर आहे। जरूर हमरे यीशु के परिया में जे लेके कईनो जन यीशु के छोड़ के उकर से पूरा अलग हो गलाए और उकर संग छोड़ लाए से लेके तो नी करिल, यानी धर्म के पूरा पूरी तो नी छोड़िल, वो कर बदली हमार प्राइवेट और गुप्त जीवन चाहे चाल व्यवहार में सुसमाचार के धारा से बिल्कुल उल्टा चल के जुदास लेके यीशु के विश्वासघात करिल, बाहर से चेला भीतरे भीतरे दागा बाज। हमर दिल भीतरे हो ये जुदास रहेल। आज यीशु हमरे हरीक जन के व्यक्तिगत रूप से पूछेन का तोरे मन हो चाहे चाहे खोजा था। जेनियर पतरस यीशु संगे रहे करू के कहियो नहीं छोड़े के फैसला करला। सेनियर सुख में और दुख में, जीवन के उतार चढ़ाव और आंधी धुका में हो यीशु संगे रहे के फैसला करा। आज के सुसमाचार पाठ में जेनियर पतरस यीशु के कहलक, सेनियर हमरे हो हरीक जन बिनती में कहा, हे प्रभु मोय केकर ठिन जाबो, रावरे हैं केर बचन में अनंत जीवन के संदेश आए, रावरे ठिना है इंजोत रावरे के छोड़ देले। मिली अंधार। रावरे ठिना है बेसीमा प्यार, रावरे के छोड़ देले मिली स्वार्थ और नफरत। रावरे ठिना है सच्चाई, रावरे के छोड़ देले मिली झूठमुठ और बेईमानी। रावरे के वचन में आ है ईश्वरीय जीवन और दुनिया में आ है माया मोह और अपन स्वार्थ के वचन। रावरे के छोड़ के कहाँ जाबो प्रभु? सेकर से मोय यखन और अनंत काल तक राव संगे रहे के फैसला करो। आमीन।